हाँ, सिर पर सांप अनु देखे कोई दिख्यो कोनी, जे सिर पर सांप कियो हालो जणे। थोड़ा एक मुलक पर भी रहेगा। हाँ, रसोई में। अरे सा। अबे रसोई में आया सिर पर सांप जण कियो के सिर पर सांप एक काम करो, मैं मिर्चाई कूट दी, दाल चाड़ दी, खीर बनाई दी। अर वो आटो पड़ियो जो थे थोड़ो कांई करो, ओसण काढ़ो के भचके के जो बार बाटा बनाए, चूरमो बनाए देवां के। हाँ, दबड़ दबड़ हो। हाँ, तू हाथ रो काम है के। अरे सा। अरे बे सिर पर सांप ही होच्यो रे भाई, आ तो बेजा ही करी अपना महीने के आज। जो कोई एक कांई के गांव रे महीने राजा साहब हो। अरे। राजो कांई के पूरी नगरी ने इतला कर दी। हाँ। के भाई जोको पतिव्रता और चतुर नारी है, जोको आपरी चतुराई बतावे नी, जका ने के मैं इनाम देणी चाहूँ के। तो गांव री नगरी री पूरी लुगाई भेळी रिवी। अर आपो आपरे हाथां री चतुराई राजा रे आगे करी। अरे। तो राजा ने कोई चतुराई और पतिव्रता पसंद आई ज कोनी। हाँ, हाँ। क्योंकि दोनों चीजें रहनी बहुत मुश्किल। मुश्किल होए। कोई चतुराई ही तो पतिव्रता कोनी, पतिव्रता ही तो चतुराई एड़ी ही कोनी। अरे। तो ए कांई के पतिव्रता ने चतुर नार ही जाटनी। अरे सा। जाटनी ही जको कांई के बर 6 महीना आडा पड़िया, बा बात ने भूली कोनी, राजा वाली बात ने याद राखी। बाकी मैं राजा कने इनाम ले इनाम लेणी चाहूँ, क्योंकि मैंने चतुराई तो बीरे मां री दियोड़ी। अरे। कि अबे तो सोशल मीडिया माथे सर्च करनी हीक ले हर एक चीज, बी टेम रा बिन बीरी मां रो ज्ञान दियोड़ो पूरो ही कयोड़ी। अरे सा। जको वो चौधरी कांई के आपरे कमाई करने वास्ते बारे बी रियो। अरे सा। बारे बी रियो चौधरी तो बा जाटनी कियो पतिव्रता नार ही जको। जी। कियो के आप ही जाओ, कियो मैं जाऊं के कमाई माते के। अरे सा। कियो आप कमाई मा जाओ के हाँ, तो के भाई ते पाछा मैं कहूँ नी, बण दिन ते पाछा हाजिर रहीजो मारे के। हाँ, 22 टेम और 22 दिन। के हाँ, अमावस आला दिन शाम रा 11 बजता ही अपने के घरे आवणो थाने। अरे सा। क्यों नी सा? जिते, हाँ, जरूर, महीनो भरियो रह जाई, तो मैं मारे कांई मजूरी रह जी हांतरी, अर पाछो के मैं आई जाऊं के अमावस आला दिन 11 बजिया। अरे सा। अब बा जाटनी कांई करियो, बी राजा री बातड़ी तो बा भूली कोनी। आपरो चौधरी गी परो काम धंधा माते। अरे सा। अब बा जाटनी कांई करियो के बी राजा कन गी। अरे। पतिव्रता चतुर नारी। जी। राजा साहब कन गी तो राजा साहब कन बा तो कांई के फूटरी घणी ही, सुंदर घणी ही, सुशील घणी ही है, आंखियां देखी रे तो हिरणी री रे ज्यूं रे, होठ देखी रे पीपल रा पान रे ज्यूं। अरे सा। तो बा कांई राजा साहब कन जाय रे वो तीखो कांई के आगे काठा तो ओ ना, हाँ, जीणा हा कोनी, तो बा कांई करियो तीखो गूंठो काट राजा साहब कन गी। अरे। आधी हिचकी उघाड़ी। अरे सा। अर के कियो राजा साहब, के राजा साहब ऊंचा न देखिया। आंख्या फाटी फाटी रहगी। के राजा साहब कियो रे, आ औरत इतनी फूटरी, इतनी सुंदर, इतनी सुशील अपनी नगरी में कदी रहगी, आ कटे लुप्योड़ी छुप्योड़ी। हाँ, मारे तो कदी निजर धके आई कोनी। मारे तो कदी निजर धके कोनी आई के। अरे सा। के बोलो सा, के सा मारे चाहिए के मारा पति देव चौधरी साहब ग्योड़ा कमावणे। अरे। अर मारे चाहिए टाबरां ने धान कोनी के। ओहो। जको घरे धान नेकणो के। जी। तो वे राजा साहब देख कर मैंने मोहित रहेगा। राजा साहब कियो भाई आ इतनी फूटरी है, खाणो कांई केड़ो बनावे के? हाँ, इतनी फूटरी है तो कांई कांई तो ये खाणा में चमत्कार है के भाई खाणो कांई तो केड़ो तगड़ो बनावे के, आपां ने तीरे हाथ रो के खाणो जीमणो है। अरे सा। अब वो राजा साहब कियो के सा ई धान तो एक बोरी क्यों थाने चार बोरी पुगाई दे टाबरां ने। हाँ, धान रो कांई घाटो है के? धान रो कोई घाटो कोनी के, राजा रे गढ़ में कांई घाटो है के? कोनी सा। आ एक के मारी शर्त है के। हाँ, शर्त पूरी करनी पड़ी। पूरी करनी पड़ी के बोलो राजा साहब। जरूर करांगे। जरूर करांगे। जी। के थाने मैं हाथ रो खाणो जीमणी चाहूँ के। हाँ। जण कियो के सा ई खाणो क्यों कोन जिमावां, आप राजा साहब। हाँ। और मारे गरीब रे झोंपड़ी में आप आओ। जी। तो आपने के मैं जरूर खाणो जिमाऊं के, पण एक कियो शर्त मारी है राजा साहब। जी। के अमावस आला दिन 7 बजता ही थे मारे घरे आ जीजो के। हाँ, तो खाणो जरूर जिमावां। खाणो आपने के जरूर जिमावां। जी। ठीक है, बठू राजा साहब धान पुगाई दियो। हाँ, मनी मन कियो सिपाहियां ने, कियो भाई, गाडो भर ने कियो। गाडो भर के भाई घरे जाटणी रे घरे धान पुगायो। अरे। अर बा राजा ने न्यूतो दे दियो। ओहो। बा बठूं कियो के भाई धान तो नेक दियो, पण पइयो टको ही तो चाहिजे आपणे। हाँ, रिपिया ही लाणा पड़ी। रिपिया ही लाणा पड़ी के। जी। बा गी सीधी सिरपंचां कन। ओहो। अब वा सिरपंचां कन गी, आगे ही अलगत बा ती फूटरी तो घणी जी, तिको बो आधी हिचकी रो गूंटो काढ। नकदियां कोन आवे। नकदियां कोन आवे, पीपळ री पान री जुयां लड़का खावे बेटी पतली पट। छमक छमक। हाँ सा, अब आ गी बा सिरपंचां कन। जी। सिरपंचां कन जाय र कियो के सिरपंचां, के सिरपंच ही ऊंचो देख्यो और के सिरपंच ही वे दिवाइला रेगा। आंख्यां डोळा ऊंचा फाटा रा फाटा ही रेगा। अरे, कियो म्हारी पंचायत में ओ खाको? हाँ, कियो भाई के कदी मैं तो इतनी फूटरी लुगाई म्हारे गांव में देखी कोनी, आ ओले ओटे लुक्योड़ी कठे रेगी के। अरे सा। बो ही मन में सिरपंच ही होच्यो के आ इतनी फूटरी है, जणा खाणो कांई केड़ो ही बणावे। जी। बे कियो के भाई मने ईं रे हाथ रो के खाणो जीमणो के। जी। अब बा मांग्या सिरपंचां कनूं पइया, कियो सिरपंचां म्हारे चाहिजे के रिपिया, म्हारे कांई चौधरी तो ग्योड़ा है कमावण ने। जी। जको महीना डेढ एक पाछा आए नी तो पइया मैं पुख्ता कर देऊं दूध खोळन। जी। हेर म्हारे पइया चाहिजे के। जी। अब सिरपंच कियो के भाई पइया घणा ही है। हाँ, वो पइया रो कांई होच करियो। पइया रो कांई होच करियो के। सिरपंच हूँ घणा ही घोटाळा करूँ के, एक आध घोटाळो बत्तो ही सही। हाँ, 10 रा 20, 20 रा 50 ली जाऊं के। अरे सा। पण म्हारी एक कियो शरत है। हाँ, शरत पूरी करणी पड़ी। हाँ, जण कियो के कांई शरत है सिरपंचां, बोलो के आपरी शरत जरूर पूरी करां के। जी। के मन्ने थाणो हाथ रो के खाणो जीमणो है के। जी। जको थे मन्ने खाणो जीमाजियो के। अरे सा। कियो सिरपंचां थाणी शरत है, पण शरत कियो एक म्हारी है। हाँ, छोटी सी विनती म्हारी है। हाँ, जको थे खाणो थाने जरूर जिमाऊं, थे सरपंच हो। जी। और म्हारे घरे खाणो जिमाऊं, जीमण आओ तो मैं तो बहुत बड़ी भाग्यवान हूँ के। हाँ, खुशी री बात है। बहुत बड़ी खुशी री बात है। जी। थे के म्हारे घरे खाणो जीमने तो आजीजियो। जी। पण अमोस आळा दिन 8 बजिया के म्हारे घरे थे खाणो जीमने जरूर पधार जीजियो और मैं आपरे वास्ते भोजन बणायोड़ो तैयार राखूं के। अरे सा, तो सुणता जाइजियो, बहुत ही मजेदार कहानी, सीख भरी कहानी है, कॉमेडी साथे साथे। ईं में सीख है, पतिव्रता भी है और चतुराई है। चतुराई है। चारां ने कीकर चारां री आंख्यां धके, इने भणावे और वा खिताब जीते। वा खुद जीत जाई। जी। तो अब वो सरपंच ने न्यूतो दे दियो। जी। अब बा कियो के भाई सरपंच ने पइया तो आपणे ले लिया। हाँ। धान आपणे घर पूगो। जी। अब आ गई सीधी हेठ जी री दुकान। ओहो। हेठ जी री दुकान गई, आगे तीखो गूंटो काढ गई बा भाई, आधी आधी हिचकी मुंडो दीख बोकरे फूटरी जो कोई भाई दिखे तो होरी, नीतर वो काटा ओन आगे, अबे तो झीणा ओन ही दिखे। जी। अब वा हेठ जी ने कियो के म्हारे चाहिजे के किराणा रो सामान के। अरे सा। के वा हेठ जी कियो किराणा रो सामान घणो ही पड़ियो। हाँ, वो दाखां, बिदामां, ओ कांई होच करियो। गाडा गाडा पुगाड़। हाँ, चाय, शक्कर, घी, तेल रा पींपा, घी रा पींपा। अरे सा। आटो। ओहो। कोई चीज रो के आपणे दुकान में कमी कोनी के थाने जको चाहिए जको सामान ली जावो। अरे। पण कियो एक म्हारी शरत है के। अरे सा। कियो बोलो हेठ जी, कांई शरत है? कियो मने थाणे हाथ रो के खाणो जीमणो है। हाँ, आ शरत पूरी करणी पड़ी। आ शरत कियो पूरी करणी पड़ी थाने। सामान रो मैं थाने नटूं कोनी, चाहिए जितो लीजो, पइया मती दीजो। हाँ, कियो पइया 4 दिन भले पूगता करण करे, महीना भरियो करो, होळे होळे कर दीजियो, के एड़ो कांई कोनी के। अरे सा। वाह, हेठ जी ऑर्डर दियो जको खाणो बेणे, मतलब वो किराणा रो सामान पुगाई दियो। गाडा, गाडा। हाँ, अर बा जाटणी कियो पतिव्रता ही, चतुर नारी। अरे सा। कियो हेठ जी जरूर पधार जियो, पण एक कियो म्हारी भी शरत है के। अरे सा। शाम रा कियो अमूस आळा दिन 9 बजे थे म्हारे घर आ जीजियो। जी। जको आपने खाणो बणायोड़ो जिते मैं धके तैयार राखूं के। अरे सा। वा बठूं किराणा रो सामान ले लियो। अरे। पछे गी बा कपड़ा आळा हेठ जी कन। अरे सा। कियो भाई हेंग सामान लारलो ही ले लियो तो कपड़ा लेते ही ले लां। हाँ, यही जरूरी है। यही जरूरी है। अरे सा। हेर हेंगां न्यूतो दियो जको एने ही तो ड्रेस लेन हालणो है आपां ने। अरे। के बा माइंड है डी। अरे सा। आपरे माइंड में बीरे पूरो होचोड़ो। प्लान बणायोड़ो। प्लान बणायोड़ो। जी। अब बा कपड़ा आळा हेठ जी कन गी, कियो के हेठ जी मने जको ड्रेस चाहिए कपड़ा के। अरे सा। अबे कपड़ा आळा हेठ जी ऊंचा ने देख्यो तो बे ही आगे ही बातड़ी। हाँ, कियो आ छमक छल्लो। आ कठे रेगी भाई कपड़ा वास्ते, म्हारे कने तो कदी आई कोनी, आपणे गांव रे मांयने लुगाई एड़ी फूटरी। अरे सा। आ कठे ओले रेगी के। अरे, अरे। तो कियो हेठ जी कियो के भाई कियो म्हारे चौधरी साहब ग्योड़ा है कमावण ने। जी। अर महीना भर ऊं पाछा आए, थाने पइयो टको मैं पूगतो कर देऊं के। अरे सा। अबे हेठ जी कियो के भाई इत्ती फूटरी है, आ खाणो केड़ो बणावे के। जी। तो बिने कियो कपड़ा लत्ता रो कोई टेंशन कोनी के थे भले थाने चाहिए जैड़ी पोशाक ले जाओ। जी। पण एक कियो म्हारी शरत है। अरे सा। कियो बोलो हेठ जी, काई शरत है, आपरी शरत पूरी जरूर करां के। जी। के मने थाने हाथ रो के खाणो जीमणो है के। हाँ, खाणो बणाए मने जीमाओ। खाणो जीमाओ के। अरे सा। कियो जरूर हेठ जी, खाणो थाने जरूर जीमावां, पण एक शरत कियो म्हारी है। अरे सा। के अमूस आळा दिन 10 बजे थे म्हारे घरे आजीज्यो के। हाँ, पहला कोनी आणो। हाँ, जको थां आओ जिते थाने मैं खाणो बणायोड़ो धके तैयार राखूं के। अरे सा। कियो ठीक है। जरूर आऊं। अब वे हेठां कनूं कांई के बा, वे च्यारण वास्ते वे चोळा पायजामा रा टुकड़ा लेगी, ड्रेसां लेगी। काळो कपड़ो। काळो कपड़ो। अरे सा। अर काळा ही दुपट्टा लेगी। अरे। अर दो तीन एक पोशाक आपरे लेगी। जी। अर थैलो भर कपड़ा रो लेगी, घरे गी परी जिते धान अन कणूक रिप्या तो पूगा। अब बा घरे जायन कांई करियो के भाई महीनो भरियो आडो पड़ियो। अब बा कांई शाम रा 5 बजे ने आपरे लसण लसण छोलण ढूकी, दालची चाढ़ दी चूल्हा पर। अरे। अर गायां दूय लाई, आपरे तैयारियां हरू कर दी। अरे सा। खीर चाढ़ दी, दाल चाढ़ दी। जी। अर मिर्चा ही जको भी हम कांई केवे उखळ में आगे उखळाई जी। जी। उखळ में बूंटका तोड़ नेक दी। अरे सा। और जिते कांई करियो बा दूजो ऊपरलो काम करियो जिते 7 बज गी। अरे सा। तो राजा साहब खट खट गेट बजायो। आओ इस परा। आओ इस परा। अरे। गेट बजायो, उनके कियो कुण? कियो के मैं तो राजा हूँ के। अरे सा। भाई थे बुलाया, मने न्यूतो दियोड़ो नी। अरे। तो मैं राजो हूँ के। हाँ, कियो ठीक, आई गो के। अरे सा। वा बा पतिव्रता चतुर नारी जो कियो के ठीक है राजा साहब, आ जाओ के। हाँ। गेट खोलन महिला पाड़ आओ रा के। राजा साहब महिला पाड़ आया, माचो ढालियो चौक रे मईने, माचो ढाल 2 मिनट हेठा बैठाणिया, पाणी रो लोटो होटो पाणी हाणी पायो, हाथ मुंडा धुपाया, कियो के राजा साहब बाहर कांई बैठा हो के रसोई में झालो, मैं ही एकली ज हूँ। हाँ, थे ही एकला के। थे ही एकला, हाथां ही बठी बणावां, हाथां ही करां के रसोई में झालो के। अरे। अब वो राजो अनु अन देख्यो कोई दिख्या, उन बा एकली जी जण राजो कियो, चलो भाई रसोई में चालां के, बठी खाणो जीमां अर बठी बातां करां के। अरे सा। अब वो राजो रसोई में आयो जण कियो, राजा साहब मैं दाल बणाए चाढ़ दी, जिते मैं दूजोड़ो लसण हसण छोलूं नेकूं जिते कांई के मिर्चा पड़ी उखळ में। हाँ, एक कूट काढ़ो के। तो थोड़ा दो चार एक धमकड़ा दे दो, जको बा मिर्चा चिगदी जी के। अरे। अब वो राजो अनु देख कर कियो, अरे भाईड़ा, अच्छी करी के भाई, अठे तो बठे तो मने राणियां है जको ऑर्डर हाथे पिलंग माथे खाणो जिमावे। हाँ, तरह तरह रा पकवान। हाँ, एन आज आ भाई के जाटणी कमाल करी जो म्हारे कनूं मिर्चा कुटावे के। अरे सा। चलो के राजो कियो कूट दां, इमें कांई, खाणो तो जीमण ही हालां के। मोटी बात है। मोटी बात है कोनी। अब वो राजो जो बा चोळा री बायां खांची ऊंची। अरे। अर दो चार एक धमकड़ा दिया, ऊंधा गोडा घालन मिर्चा ने कर दी सा बांट, मई मटा काजळ रची। काजळ काढे चढ़ी, अरे सा। अबे वे मिर्चा बांट पूगा राजा साहब जिते कांई करियो, 8 बज गी। अरे। 8 बजीर के सरपंच साहब गेट ठोक्यो सा खट खट। गांव रा मुखिया आया सा। हाँ। अरे। के कियो के कुण? वचनां रा बांध्योड़ा। वचनां रा बांध्योड़ा आया सा। अरे सा, खांगा खांगा। बम्बी माथे। कियो ठीक है, सरपंच आवा रा गेट खोलन के महिला पाड़े। हाँ। अरे बा जिते वे राजा साहब कियो ये बेरण ओ कांई काम करियो है। हाँ। मैं राजो हूँ, अर ओ बायां बुशर्ट री ऊंची करियोड़ी ने मिर्चा चिगदूं। अर बो गांव रो सरपंच, अर मैं राजो। म्हाणी तो दोनां के धूड़, म्हारी तो धूड़ रेजी काठी के। अरे। मान कोन रही दाणो ही के। अरे। कांई कीकर तो बचा। जण कियो के राजा साहब बा लाय रे बा काळा चोळा पायजामा वाळा ड्रेस नेकी, कियो थाणा ए तो धोळा बुगला रेजूं। एने तो उतार दो ने काळिया पैर लो ने ओ पड़ियो दुपट्टो मुंडो बांध लो ने रसोई में खूणा में ऊब जावो के। हाँ, ओळखीजो कोनी के। क्योंकि अबे तो लाइटां, पहला लाइटां ही कोनी, दिया रा चिमनियां रा चांदणा ही हा। हाँ, अबे में एड़ो ही दिखतो। एड़ो ही दिखतो, भले रसोई में चार क्यों भले पांच जणा ही ऊबा रहतो। अरे सा। वा भी राजा साहब ने वो एक खूणो पकड़ाई दियो, राजा साहब खूणा में चिपगा बे काळिया ड्रेस पैर। अरे सा। सरपंच साहब आवे इज परा वा, सरपंच री सेवा करी बा, पाणी आणी पायो, माचा माथे बिठाणिया 2 मिनट। अरे सा। अब वो राजो ऊबो ऊबो देखे खूणा में, सरपंचा ने कियो के सरपंचा मईने झालो के मैं ही एकली हूँ। हाँ, थे ही एकला। थे ही एकला जो मईने खाणो बणावां अर मईने हाथां ही करां, रसोई में हाथों हाथ के खाणो ही बणावणो छे, हाल आधो पड़दो बणायो हूँ के। अरे सा। मैं ही कांई ऊपरलो काम करियो जिते हज कोना ही के। हाँ, सरपंच साहब अनु अन देखे कोई दिख्यो कोनी जे सरपंच साहब कियो हालो जणे। थोड़ा एक मुड़क परान भी रहेगा। हाँ, रसोई में। अरे सा। अबे रसोई में आया सरपंच साहब जण कियो के सरपंच साहब एक काम करो, मैं मिर्चा ही कूट दी, दाल चाड़ दी, खीर बणाई दी। अर वो आटो पड़ियो जो थे थोड़ो कांई करो, ओसण काढ़ो के बचके के जो बार बाटा बणाए, चूरमो बणाए देवां के। हाँ, दबड़ दबड़ हो। हाँ, हाथूं हाथ रो काम है के। अरे सा। अरे बे सरपंच साहब ही होच्यो रे भाई, आ तो बेजा ही करी अपन महीने के आज। वा कियो चलो कांई कोनी का बार, मैं तो मोटियार हूँ, वा चार मुक्की दी तो आटो ओसण दे, पण खाणो घणी घणी सरपंच नाराज रह जाता मैं जोणूं। हाँ, पण कियो खाणो तो कियो जीम नी जालां के। अरे सा। खाणो कोनी छोड़ां के आज। हाँ। और सरपंच साहब माया ऊंची कर बुसट री न आटा रे मांयने दी चार पांच मुक्की जड़े वा आटा ने कर दियो हीदो हड़को, जण मांयने हल नी रेवण दियो एक। अरे सा। इतो बढ़िया आटो गूंद र पूग्या। हाँ, आटो कांई गूंदियो वे तो ठा ई कोनी पड़ी, उतल उतल कर दिया। हाँ। अरे सा। आटो न बढ़िया बाटिया बणाई दिया। ओहो। बाटिया बणाया न के जिते तो वे किराणा वाला हेठ जी आयगा। हाँ, ए बढ़िया दूजला रे, सेंट एंड सड़क। हाँ, किराणा हेठ जी आयर गेट बजायो। हाँ, वो चश्मो पेर। हाँ। अरे। हेठ जी आया जो गेट बजाए ने के कियो कुण है भाई? कियो के मैं किराणा वालो हेठ जी के। अरे। मने न्यूतो दियो है, थे कियो बित्ती बजे आजीजो, मैं तो खाणो जीमन आया। हाँ, आई गयो टेमो टेम। कियो चलो हेठ जी आजो के महिला वार्ड। जिते ही तो बे सरपंच कियो ये होए, देराणी ओ कांई काम करियो है। मैं तो हूँ सरपंच, ओ है हेठ। पूरे बाजार में हाको उड़ाई दे। हाँ, ए माने तो आणो जाणो भेळो ही छे। मने तू तो काटो ही भूंडो लगाए दे रो, आटो ओणूं, बाटिया बणाऊं, मैं थार रसोई में काम करूँ के। हाँ, गौशाला माटू सामान लीजूं। हाँ। वा सा, कियो के ओ कांई होच करियो सरपंच, थे आपणी ड्रेस पहर लो नी, रसोई दूजोड़े खूणा में थे ऊभा रहिजो के। हाँ, ये वाड़ लाई के। हाँ, अभी वे हेठ जी आया, हेठ जी ने पाणी आणी पायो, जिते बे दोनूं ऊभो बधा के कियो चाल तो बैठी हागे करिए। हाँ, अब अपन करां कांई? करे कांई अबे? अरे सा। चमचाड़ा बोलण ढूकी, पगां में कीड़िया खावे। हाँ, करी की। पण अब जोर कोनी लावे। अरे सा। वाह, हेठ जी ने कियो, हेठ जी ने कियो, हेठां मईने हालो नी। हाँ, मैं एकली थे। मैं एकली थे, एकला रसोई में। पर हेठ जी अनु देखियो कोई दिख्यो कोनी। हाँ। हेठ जी गया रसोई में। अरे। कियो हेठां मैं दूजोड़ो काम करूँ जिते थे कांई करो, थोड़ा बाटिया ने हेक दो, बणाई दिया, मैं ओण दिया, हेंग काम करियो, छाती कूटो के। हाँ, इतो करनो है। इतो की रियो अबे के। अरे सा। हेठ जी कियो ये आज तो बेरण हाची करी के बाटिया अपन कोनी हेकावे, अपने तो हेठाणी पतला पतला फलकिया के पिलंग माथे पुगावे। मैं तो कदी गैस माथे कोनी करी ना, जो आग में तपणो। हाँ। अरे सा, हाथ बळ जी। हाथ बळ जी, बस मारे तो ऑर्डर हाथे खाणो आवे, अठे पसीना में रसोई मांयने। अरे सा। आ तो हेठ जी कियो चलो आज तो बाटिया बणियोड़ा है, अबार हेकता कांई टेम लागी के। हेंग बात रे कोनी के। खाणो तो के जीम नी हालां। अरे सा। हाँ, हेठ जी चिप्या भाई गैस रे माथे जो बाटिया हेक दिए बढ़िया। ओहो। अच्छी तरह बाटिया हेक पुगार के बे कपड़ा वाला हेठ जी गेट बजायो सा। हाँ, ठम ठम। ठक ठक। अरे। गेट बजायो और के बे कियो कुण है भाई? चतुर नारी कियो। अरे। कियो मैं हूँ कपड़ा वालो हेठ जी के। अरे। बण नी थे न्यूतो देर आया नी। हाँ, आई गो बराबर। आई गो के 10 बजता ही टेम रो। अरे। बचना रो बादड़ो के। जी। कियो ठीक है हेठ जी, आजो के महिला पाड़े गेट खोलन। जी। के वे दूजोड़ा कपड़ा वाला किराणा वाला हेठ जी कियो ये, म्हां तो दोनूं एक दुकान कने कने ही है। हाँ, एक गली में है के? एक गली में है, छती कोनी घणी है बबू, मने देखी जण मैं थारे वाटू बाटिया हेकूं रो रसोई रे मांयने। आया। नौकरानी जगह काम करूं रसोई रे मांयने, मारो कांई हाल रे, मारी कांई के इज्जत रही, इज्जत रा तो कांकरा रेगा के काटे। अरे सा। कियो हेठां कांई होच करियो को आपणी ड्रेस कालची। हाँ, मैं पतो कोनी लागण दूं के। बाना ही कोनी पड़ेगे। अरे सा। आ पैर लो रो तीजोड़े खूणा में ऊबजो के थे। हाँ, थाणो हेला पाड़े। हाँ। हाँ, हेठ जी, वो तो मांयने ऊपरला खोलिया के नी खोलिया, ऊपर ही पैर पूर बांध मुंडो और तीजोड़ा खूणा में ऊभा रेगा। अरे सा। अब बे कपड़ा वाला हेठ जी आया। जण कियो हेठां मईने हालो रसोई में के। हाँ। क्यों बाटिया हेक दिया, बणाई दिया, हेंग काम रेडी है। अबे चूरमो। दाल ही बणाई दी, खीर ही बणाई दी, अब चूरमो चूरनो, जीमणो, बठी जीम मईने हाथों हाथ ही चूरान। यूं ठा कोनी जीम कुण है? हाँ। अरे। वो तो जको लिखियोड़ो जको जीम ही। अरे। वाह। बे हेठ जी अनु देख्यो कोई है ई कोनी, जण कियो हालो भाई मईने। हाँ। खाणो तो कियो जीम नी हालां आज के। सेल्फ सर्विस है। हाँ। चलो। वाह, गया मईने। जी। मईने गया जण कियो ओ पड़ियो गाय रो घी। हाँ। ए पड़िया बाटिया के गरम गरम हटके चूरो के। हाँ, बढ़िया उकळ में ठोकर कर दो। हाँ, चूर चुरार बढ़िया कर दो अच्छी तरह के चूरमो। अरे सा। हाँ, हेठ जी ने घी री बरनी दिखी, गाय रा घी री। देसी घी। एड़े मौको मिलियो आज तो। हाँ, कांई के फोगट रा चंदन। अरे। हेर कियो खाणो वाणो कितो बढ़िया है हाल ताई तो। अरे रे, बान आती लसण लसण नहीं क्यों। हाँ, वाह सा। हेठ जी चिपिया जो चूरमा ने चूर बढ़िया घी हो जो कोई कहनी के। ऊंधा किलो भरियो। अरे। घी ऊंधा चूरमो चूरियो जको जणे पिंडिया बंधा जाए, चूरमो चूरियो इतो बढ़िया। मोतीचूर लाडू जे। हाँ। अरे। अबे वे हेठ जी चूरमो चूर दबार पाछा ऊभा रिया के चूरमो मस्त बणगो। अबे जीमणा री देरी है के 5 मिनट में जीम र हाल ज्यावां के पाछा। अरे सा। जिते ही तो बो चतुर नारी री पतिव्रता नारी नी। जाट भाई आया ही परा। जको जाट भाई आया खट खट भाई 11 बजता ही गेट बजायो। अरे सा, वचनां रा बांध्योड़ा। वचनां रा बांध्योड़ा। कियो बेण बीरे पति ने बुलायोड़ो। अरे सा। वाह, कियो जाटणी, कियो कुण है? कियो के मैं तो थारा पति देव हूँ। पतिव्रता। पतिव्रता। अरे सा। कियो ठीक है, आ जाओ के गेट खोलन महिला पाड़े। हाँ, मैं थाने खाणा री तैयारियां करूं के। मैं जाणे के मोड़ो नी कर दे। हाँ। अरे सा। अरे के वो हेठ कपड़ा वालो कियो ये धिराणी हो कई हाल थारो पति हेर महीना आवे रे मैं धके मैं रसोई में ऊभो। अबार मत दलियो कर दे। दलियो कर दे, मारा तो इज्जत रा काठा कांकरा रेगा के। अरे सा। अबे बचावे तो तू है। के वाह वाह हेठ जी कई होच करियो के। हाँ। आ पड़ी के चोला पायजामा वाली ड्रेस। हाँ, काला कलर ले। काला कलर री जे ते फेर लो दिखो ही कोनी अंदर आर महीने के। दुकान रो कपड़ो है के। थान दुकान रो कपड़ो है। एरा फेर लो रो दुपट्टो मुंडो और माथो बांध लो ने चौथाड़ा खूणा मूं जो के। ते भूलगा कई काला कपड़ा लाई थान का। हाँ। अरे सा। वाह, मैं तो हेठ जी चिपिया जको बे आड़ला खूणा में चौथाड़ा में ऊभा आ गया। अरे। अबे चार रसोई रा खूणा चारां में बेने खड़ा कर दिया। काला भूत। काला भूत भीतर चिपगा। अरे सा। अब बे ऊभा ऊभा देखे। हाँ, कई चले। चारू ही। राजो ही देखे। अरे। क्यों राजा रा खुद री घोषणा करियोड़ी। अरे सा। के पति बिने याद है, वो देखे अब वो पति आयो, तो बा है जको आपरे पति ने बिठाणिया माचा माथे धोक दिया, नीची लुली पति देव रे। अरे सा। हेर हाथ धुपाया, पाणी पाया। जी। पाणी पाय कियो थे बिराजो अठे, मैं आपरे वास्ते खाणो लाऊं। अरे सा। अबे वा चौक रे मईने बिस्तर बिछाए, बाजो ढाळ। अरे। हेर आपरा पति देव रे वास्ते कियो, मैं थाणे वास्ते चूरमो बनायो हूँ, खीर बनाई हूँ, देखो चूरमो न खीर न दाल। हाँ, कितना माथा फोड़ी करी। हाँ, पति देव आपरे वास्ते बनाया हूँ। अरे सा। क्यों बा चतुर नारी चतुराई और पतिव्रता। दोनों साबित करना चाहती। साबित करना चाहती तो वो राजो ऊभो ऊभो देखे। अरे सा। अब वा ले जाए चौक रे मईने पूरन दोन जणा अच्छी तरह जीम लिया। अरे। जीमाए आपरा पति देव ने आप ही जीम ली। अच्छा जीम जुमा दोन जणा अच्छी तरह माचा ढाळ चौक रे बिचे हुईगा। ओहो। होता तो कई कह नी भाई, मन री बात तो धणी लुगाई करे जे। जी। क्यों महीना भरियो पाछा आया। ओहो। तो वो चौधरी पूछ्यो बीने पतिव्रता ने। जी। के भाई तने कीकर कई आवड़ियो, कीकर कई रीवी ता महीनो डेढ़ महीनो। हाँ, तो ये तकलीफ तो कोनी। तकलीफ तो नी रीवी थारे। अरे। तो वा पतिव्रता केवे चतुर नारी, के गेला 10-15 दिन तो के मने घणा ही होरा निकलिया की ठा ई नी पड़ी के। जी। हेर आ 6-7 दिन रेगा के कई ठा चोर आवे रात रा, कई ठा भूत आवे के। ओहो। कई ठा ई नी के मैं तो हुती रहूं, मने नींद नी लेवण दे हेंग रात के। जी। के क्यों कई के कोई तो मारा हाथ खांचे, कोई पग खांचे, कोई बाल खांचे, कोई माचा चारू पांचा ने ऊंचाई ऊंचाई पागा ने पटके के। हाँ बेटे, की रचना है के? की रचना है के चार भूत आवे हाथे, एक ही कोना आवे के। अरे। अब वो सरपंच में वो आए। कि अब मराया के? राजा आर कियो के अपन ने जे तो भूत बनावे आके। हाँ, धिराणी। अब होट पड़ी। कियो मौत अपनी जे के अबे बे काई करे। अरे सा। के कियो के थाने मारो हाथ नी आवे नी, अबार रुको के, थोड़ी टेम रेवण दो के। हाँ, अबार आजी रसोई। अबार आवता रहीन कई ठा रसोई में आईगा रही के। अरे। के है कई के जाए देख लो के। ई टेम 11-12 ही टेम रेता ही आ जावे के। जिते में चारू बाणा छोतो रेवण ढूकी। जिते वे चारू ही भाई यूं रेवण ढूका, how ब्यूं ढूका। अरे। कि अबे मारिया जका में फेर नी, ना अबे जका में चारू भी रसोई रे मईने। हाँ, बस। चारू ही वो गोचो, वो चौधरी कई करियो बाड़ रे मईने खांच्यो एक गोचो। अरे। कांटा रो ज, कियो केड़ा थारा भूत है के मैं रसोई में देख न आऊं के। हाँ। हेजू तो खाली केने जाऊं के। जीवता कोन छोड़ूं आज। जीवता कोन छोड़ूं आज भूता ने के। दीगा लादगा जणे तो के। अरे सा। अबे बे चारू ही निकलिया, चारू ही भी खूणा रे मईनू चारू ही भिड़ीजिया सा। एक आगे। एक आगे बो, आगे राजो, लारे सरपंच, एन बीरे आगे हेठ, बीरे आगे लारे और हेठ। अबे वे चारू ही बाड़ कूदिया जे एक दो याने तो चोपो पूगो, ए दो चार एक बींता कूद कूदा आए रे। नाईगा। नाईगा ठाणे पूगा। अरे सा। अबे वो सरपंच कियो रे भाई, बातड़ी तो कियो बेजा ही रिवी के, ईर बिसे तो टेस्ट खाणा बिसे तो अपने घरे ही खाणो जीम लेता। हाँ, बीर बिने रेगा। बीर बिने आज रेगा, किने केवा, चुपचाप एड़ा हुता, कोई ने ठा ई नी पड़े के खाणो जीम्योड़ा ही हुता जाणे। अरे सा। अब बा चतुर नारी है जको कियो, भाई जाय राजा साहब ने देर आ जावां। रामा सामत करना पड़ी। रामा सामत पाछा करियावां। अरे। आपणो काई ठा भाई इनाम दे ही दे राजो तो। अरे। अब बा वे 4 आणा कपड़ा लेर गी पाछा पकड़ावण वास्ते। अरे सा। सिर पर पेलम पोत बा राजा साहब कने गी। जी। राजा कने गी, कियो राजा साहब, ए आपरा कपड़ा, राते बठी भूल आयगा थे। हाँ, कीकर लागो के? कीकर लागो टेस्ट खाणो? हाँ, बताओ तो सरी। बढ़िया हो कोनी बणियो? अरे सा। के कियो ये थारो हो कांई बाउंडर रचियोड़ो? रचना कांई है? रचना कांई हो? बात तो कीं मने बता। कियो राजो लाई दिमाग रे बाहर बातड़ी निकल गई। जी। जणे कियो के राजा साहब, आ 6 महीना पहला थे कियो कोनी कियो के पतिव्रता और चतुर नारी रेवे नी, जका ने के मैं इनाम देणी चाहूँ। जी। हूँ मैं चतुर राणी को लुगाई कोनी हूँ नारी? के हाँ है चतुर। के खाणो बणियो बढ़िया? के बणियो तो बढ़िया हो, पण खाईजियो कोनी। के मारा पति देव जीम्यो के नी जीम्या? के हाँ, थारा पति देव जीम्या। जण हूँ पतिव्रता कोनी हूँ? के हाँ, है पतिव्रता। कियो के तू इनाम री हकदार है। हकदार है के भाई। जी। ओ थारो इनाम है दिराणी, थारे थारे घरे जा के। एड़ो तो कियो मैं अबे कदे ही नी करूं के। खाणो नी जीमूं। खाणो नी जीमूं। ने एड़ी घोषणा करूं के। अरे सा। वा बा आपरो इनाम ले पाछी रस्ते रस्ते आती जड़े कांई गांव में हाको तो रेवे जण घणो ही बेगो जावे, हवा तो उड़ती उड़ती। जी। पाछी घरा दिगना आवती के एक भाई टांका माथे रस्ता माथे ऊबो पाणी हींचे। हाँ, मामी मारना घणा ही है। हाँ, पाणी हींचे के कियो भाभी जी। के हाँ। के थाणे कने एड़ो कांई ज्ञान है जको थे पतिव्रता हो और चतुर हो। हाँ। जको मने ही बताओ जो मारी लुगाई ने बताऊं जो बा ई इनाम जीते जीऊं के। जो मारी लुगाई के इनाम जीती के। जी। कियो बीरा, ए इनाम है नी हर कोई नी जीतीजे के। हाँ। ए हर कोई पतिव्रता और चतुर नारी कियो नी बणीजे के। जी। तू ओ क्यों के लूंदा खावे है ज्यूं के। हाँ। कियो नहीं नहीं भाभी सा, बताओ तो सरी के। अर के बा कने ऊबोड़ी हाको करियो, कियो रे बचावो रे बचावो, बचावो रे बचावो। न के कने 5-10 एक आड़ पाड़ ऊबा, कोई घोना बकरियां आला, कोई खेतां में, कोई बाड़ता दांतला हाथ में लियोड़ा, कोई गेडिया लियोड़ा, नाठोड़ा आया, कियो के कांई रेगो के। अरे सा। वा, जिते बे कन्ना हूँ ढूका जड़े बो बाल्टी लियोड़ो बीरो बाको फाड़गो, कियो मैं तो कीं करियो ही कोनी रा। मराई दिया। मराई दिया, हाँ, उन्हें बदनाम कर दे के। अरे सा। वा बे कन्ना आया के बा बाल्टी जो पाणी आपरे माथे ऊंधाई ली बीरा हाथ रे मोइनूं कोई। अरे सा। के कियो कांई रियो? कियो कांई कांई रियो, वो टांका में पड़गी मैं अर ए लाई जीवड़ा मने बचाया के। हाँ, धन्यवाद दो इन्हें। इन्हें के धन्यवाद दो। अरे सा। अर के बो कने ऊबोड़ो कियो, ए बापुड़ी, तू मारो काला मुंडू तो बचाई दियो, मारे कने कोई काना में लूंग, कोई मुरकियां फेर नी जो कोई कियो ले जा। हाँ। एन जा परी बापुड़ी, मारे इनाम नी चाहिए के। पग पकड़िया वो के वाकई। पग पकड़िया के वाकई में तू ज्ञानी है, ए तू पतिव्रता। दो चार चीज करन बताई दी, बदनाम भी कर दियो और पाछी पाछो भी ने बचाई लियो। जी। ए तू है के पतिव्रता और चतुर नारी है के माणी कोई हर कोई लुगायां नी बण सके। औकात कोनी पड़े के। औकात नी पड़ सके। हर कोई मुंडा धोयोड़ की थोड़ी बण सके। हर कोई नी बण सके। बीने ही बात लूट लेगी, बीरे हाँ कोई कांदड़ा छोटो मोटो आइटम। बहुत ही मजेदार कहानी है, तो सीख भी खूब है कि पतिव्रता और चतुर नारी री और कॉमेडी भी है। तो कहानी आपने केड़ी लागी, लाइक कमेंट जरूर करजियो और चैनल ने सब्सक्राइब जरूर करजियो। और आपकी कोई पसंदीदा कहानी हुवे तो कमेंट कर जरूर बताजो। अगली कहानी आपरे नाम रे साथे जरूर सुनावां। आप बताइजो तो आपरी कहानी जरूर सुनावां। राम राम सा।